क्या बैठ गेलो कैसे बैठल तहाई अरे झड़ा का फिर बैठल अरे ना रे मरते हमरा क्या बैठिला बैठल ठीक है अब समझावा करा अरे का मत दोस्त अब कुछ समझाओ ना हमारा ऐसा ही बैठे के एक आदमी के देखले रहिनु कि खेत में ऐसा ही बैठा रहन खेत में तो झड़ा फिर गए अच्छा झाड़ा फिरे गई रहन अच्छा ये काका हां सिगरेट का तो जानलेवा होला अब बीबी हैं जानलेवा होला दोनों ना सिगरेट जानलेवा बा ना बीबी जानलेवा मर्दे तो कोई आदमी कहलन कि सिगरेट पीने से कैंसर होता है आ बीबी के कहलन सा कि बीबियो बहुत खतरनाक हो जाली सा कभी कभी ना एकदम ना ये कहता एकदम असत कहता ना सिगरेट जानलेवा बा ना बीबी जानलेवा बाड़ी अच्छा वो कैसे बता दो ऐसे कि सिगरेट बा अगर सुल गई बा हाँ पीबा तो दिक्कत करी आज ये बीबी है अगर उनका कुछ तनी मनी सुल गई बा माने कुछ बोल दिला तो समझ जा के फिर गड़बड़ हो जाए माने तो का हो जाए सुंगावे के नहीं खे ना अच्छा दोनों के एकदम प्रेम से रखे के बा सिगरेट के बगली में रखो और बीबी के अपना साथे रखो प्रेम से बातचीत करो एकदम जानलेवा नहीं खे अच्छा आ मान ला कि सुलूग जाई तो अगर सिगरेट के सुलगा देनी तो ओकर घाटा सिगरेट के तो सुलगा देला तब तो समझ जा कि बड़ा घर हो जाता सिगरेट सुलगाई लो अगर हाथ में रखो तो कोई दिक्कत ना खाली मुंह में सटा ले लो हाँ तो एक महीना और दवाई घट जाई का एक महीना खातिर तहारा दवाई कम हो गई अगर रेगुलर यूज करबा तो समझ जा कि तहार बेड़ा गर्क हो जाई बाप रे बाप ऐसा ऐसा होला हां बीबी के अगर सुलगा देलो थोड़ा सा सुलगाई लो तो नतिया भतीजावा दो गालावा हैं बकमुना सब हो जाए अरे कहे के नहीं के कहता का भाई बनू कि हम 500 रुपया देले रहे 500 रुपया देले रहे एक बेरा अपन औरत के वो 3 हाली क के दे देनी अब भाई 1300 कुछ रुपया बकाया जब ले जिंदगी रही तो लोग 500 तारो रही ना 1300 कुछ रुपया अच्छा काका अब मान ला कि तनी माने बेसी ओकरा के सुलगा दी मान ला कि जैसे स्टोव में पिन माराला त मार देनी पिना फका गई तो बेसी सुलगा ले लो तब तहर खर नहीं खे का होती लात जूता मुक्का बेलना छोलनी सब चले लगी अब ओहू से अगर मान ला कि तनी ज्यादा एकदम लात मारे लगी तब अब वो से ज्यादा सुन लगैला तो समझ जा कि कल्याण हो गइल है वो क्या करी के पंखा बानू हां वो में सीधे ही लगा के लटक जाई अच्छा आ तू चल जीबा जेल में लाल घर के किला पे ए रे त जाय जे महिला के का जरूरी बा मान ला कि असही तनी लाते जूता हो जाई त का हो जाई तनी दुनिया सह के रहत नु बा हां ऊ खा लो लात जूता अच्छा काका तू एक दिन छोलानी से पिटैला कि ना ई तो सबके कपारे बाप काका से का कहस का अब हम का कहे ई तो सबके अथी बा हां त सहत नु हत ई जब तू सहते हो तो हमनी के सह में का बा सह के रहे के बा सहले में भला भीतर के जाना त घर में के जानता हो एकदम बात सही कहला जाय त सिगरेट ना पियल जी कहियो देख ले ये तो गाना लिखे रे केकरा से कहीं अपना दिलवा के बोतिया ई मोगी कहे नतिया वारे वाह लेकिन कहे के नहीं खे घरे के माल घरे में रखे घर में कुछ हो के बाहर एकदम देखा ले काका कितना बढ़िया बात बतल मर्द मेहरारू के निकले के बाद एकदम सुलगावे के नहीं खे लकड़ी सुलगा दे चूल्हा सुलगा दे लेकिन मेहरारू के मत सुलगा ये बात एकदम पक्का कहला बढ़िया एकदम बढ़िया कहनी नु चूल्हा सुलगा दो खाना बना दो ओकरा चाय पिया दो वाह तब तो तारा एकदम हाथ पे उठैल रही कि आहा आ नैहर के बड़ाई कर दो बस पता गर्दा मत इहे हां आ सिगरेट के जानिए गिलो हां सिगरेट सुल गइल खाली मुंह मत ठेकाओ ठीक बा ठीक बा तब बड़ा बढ़िया जानकारी हमनी हां चलो तनी जा तब का हमनी के बस ये ध्यान रखे के बा ठीक बा